हे दुर्गा महाराज, आज मोर 10वीं के रिजल्ट आने वाला हे, मोला पास करा दे, 10वीं में अच्छा परसेंट आ जाए भगवान। अउ तैं तो जानत हस, अगर मैं फेल हो जाहूं तो मोर घर वाला मन छेरी पठरू चराय ला मजबूर कर दिही भगवान। भगवान किस कसूर की दी है इसे सजा। चल, कुछ झूठ तो सोचे ला लागही। चल, कुछ झूठ बोले के इंतजाम कर। बाबू, ये दुनिया अब मैं हा नहीं जियंव। अरे, का वो मन जात हस, बताबे थोड़ा। अउ का होही? 10वीं फेल हो गेंव। अरे, त एमा रोए के का बात हे? ये दारी बढ़िया मेहनत करबे, अउ अच्छा नंबर लाबे, ये दारी ज्यादा मेहनत कर लेबे, एमा मरे वाली कौन सी बात हे भाई? सही में बाबू, मैं तो डरा रहेंव गा, मारही के। अरे नहीं मारों रे पठरू, जा बाटी खेलबे जा। ए, बाटी खेलूंगा। जा, जा, जा। अरे, वो टूरा खेले बर भाग गे, मोला पानी मंगाए बर तो भुला गे, पता नहीं कति निकल गे होही, जात हंव देखत हंव। कइसे बे? इसने में पूरा लथपथ हवस। अरे, आज मोर 10वीं रिजल्ट आहे भाई, रिजल्ट ल देखत हंव। तोरो तो आज रिजल्ट आने वाला हे भाई, तो तोर रिजल्ट के का होइस? का होइस? फेल हो गेंव का? फेल हो गे तहूं भाई, तो तोर बाबू तोला गारी दे दिस। वो का करही? तो सुंदर हे, मोर बाबू मैं अच्छा चोदू बनाए। आग पाग ले देख ले का? आग पाग नहीं, चल बाटी खेलबो। अरे ओती देख। अरे बाबू। मोला बेवकूफ बनाथस रे, साले फेल हो गे कहिके उल्टा तोला दुलार करत रहेंव, त मोला बेवकूफ बनाथस। तोर भाई हो, मोर असन मतलब का भाई हो, गलती मत करे। अपन माँ बाप से झूठ मत बोला, झूठ बोलना पाप है और गड्ढे में सांप है। अबे, ते फेल हो गे, तोर घर के मन कछु नहीं किहिस? चल बे, मोर घर के मन मोला का कही? अरे, मोर हालात परिस्थिति समझथे मोर घर के मन बे, मैं ओमन के दुलरवा बेटा हंव, मोला कछु नहीं कहे। मैं ह जाहंव घर म, अउ चुपचाप बासी खा के सुत जाहंव, त अउ का कही? संझा कन भुला जाही। चल, चल, चल। अबे, अबे, तोर मामा आथे। ते तोर डर नहीं लागत रे? सिरतोन बे, मोर ममा कस दिखत हे। अउ का कही बे? हैं? कह देहूं 10वीं में फेल हो गेंव कहिके। वो तो मोर परिस्थिति ल समझथे, मोर दोस्त सही हे रे, एकदम जिगरी दोस्त सही, कछु नहीं कहे। ममा गा, मैं फेल हो गेंव ममा, 10वीं में फेल हो गेंव, हुदानी। मोला 700 दे, मैं ओवन में डालहूं, हैं? तहां तो पास होहूं 10वीं में। रे ममा, 700 देबे। देखे बे, मोर ममा मोला 700 देथे, ओपन में डाले पैसा। ई दे दे रे। नांगरा भांचा, तोला का लगिस? बहुत बड़े काम करके आए हंव कस कहत हस। अरे फेल हो गे हस 10वीं में, जौनी हाथ में मारते त तोला ये हाथ कांपतिस, एकर लिए डेरी हाथ में लगा हे। चल जा, भैंसा ल चराबे। का खुशी में खवात हस? अरे आम खाने यार, पेट मत ले रे भाई। ए, सुन तो, का खुशी में लड्डू खवा सकते हैं? अरे का खुशी मतलब लड्डू खिला सकते हैं? अभी तोला पता नहीं है कि मैं फेल हो गया। कि मैं फेल हो गया? अजीब साले भोकवा टूरा। अरे सब पास होय खुशी में लड्डू खिलाथे, फेल होय खुशी में लड्डू खिलाथे। अरे मोर बाबू ह कहे रहिसे, ते पास हो जाबे तोर बर स्कूटी लाहूं कहिसे, अउ ते फेल हो जाबे तोर बर शादी कर देहूं कहिसे। देख रहे फेल हो गे साले ना। अरे मोर जवानी चल रहा रे अभी। अजीब साले भोकवा आदमी, फेल हो गे लड्डू मंगाथे। बरात जाबे साले। नमस्कार संगवारी हो। हमर चैनल सीजी गोस्वामी बॉय ला सब्सक्राइब करू। अउ वीडियो कइसे लगिस ओला नीचे कमेंट बॉक्स में जरूर बताहा। अउ यार तुमन लाइक नहीं करे करा अउ नीचे कमेंट नहीं करे करा, तुमन के लिए इतना मेहनत करथन हमन, वीडियो बनाथन, अउ कम से कम लाइक कर दे कर यार। और अभी रिजल्ट आने वाला है 10वीं 12वीं के, है ना? तो ऐसे गलत कदम कोई भी मत उठाहा, अपन माँ बाप ला खुश रखिए भैया हो। का होगे, जिंदगी में हार दुख सुख दुख लगे रथे, लेकिन गलत कदम मत उठाहा, ठीक? अउ मोर असन मत करिहा भाई हो, मैं जैसने लीम रुख में लटके रहे, अगर तुमन नहीं लटकना हे, तो अइसने काम मत करिहा, बढ़िया पढ़ाई करिहा और पास होहा। और हमार वीडियो ला आग की तरह फैलाहा दोस्तों, जितना चाहे तुम शेयर कर सका। एक बार नहीं तो फिर पढ़ो, ओपन स्कूल खुल गे भैया आजकल, मस्त पढ़ो यार। सास ममा कर मांग लेहा। बस बढ़िया से पढ़ाई करो और हत्या वत्या नहीं करना है, मस्त खुश रहना है, जिंदगी ला मजे से जियो। धन्यवाद। धन्यवाद।